राव जी ऑफिशियल स्टूडियो चैनल में सब श्रोता रो, मेहमानां रो घणो घणो स्वागत है दोस्तों। और कुछ घरेलू प्रॉब्लम री हिसाब ऊं लारले महीने में आपने बराबर बातां चैनल माथे नी सुणा सकिया। और लारले महीने चार पांच बात ही अपलोड हुई, पण अबे आपरी सेवा रे मायने नियमित हर रोज बात देणे री कोशिश राखां, हर रोज नी तो एकांतरे तो आपने जरूरी ज्ञान री बात सुणाऊं दोस्तों। आज आपने ऐसी ज्ञान री बात सुणाऊं दोस्तों, जिणूं कई ज्ञान रा डाउट है जिको दूर हो जाई। और आपां देखां आज री टेम रे मायने बड़ा बड़ा शहरां रे मायने कई प्रोग्राम चले सा के भागवत कथा चले, कई प्रोग्राम चले सा के भागवत कथा चले। तो देखो दोस्तों, भागवत रो कई महत्व है। आ भागवत पुराण री कठूं रचना हुई, कुण इणी रचना करी, किणे केणा रचना करी, और किण समय रे मायने भागवत महापुराण री रचना हुई, किणे आशीर्वाद हुई, किणे केणा हुई, कीकर हुई। तो आज आपां इण कहाणी रे मायने पूरो नारद जी महाराज और वेद व्यास जी रो संवाद है जिको सुणाला। और भगवान री अनेकों लीलावां रो वर्णन आज री कहाणी में वेला दोस्तों। इण वास्ते आप ई बात ने पूरी सुणजो, ध्यान लगा सुणजो। बहुत ही ज्ञान री और महान उच्च कोटि री ऐतिहासिक बात है, बड़ी ध्यान लगा सुणजो। बात अच्छी लागे आपने तो जरूर वीडियो ने लाइक करजो और नया श्रोता चैनल ने सब्सक्राइब जरूर करजो, वीडियो ने लाइक शेयर करता रहजो और कमेंट करन जरूर बताजो बात आपने केड़ी लागी है। तो देखो विकास जी, कई बात बणी है। अरे। के आ बात आपने कुछ जिण समय री है। अरे। द्वापर युग रे मायने। अरे। और बहुत बड़ो एक भगवान रो अवतार हुयो। अरे। तो यूं तो अपणे सनातन धर्म रे मायने विकास जी 24 अवतार है। अरे। किता? 24। 24 अवतार है अपणे सनातन धर्म रे मायने। अरे। जका रे मायनूं संत महात्मा बतावे कि 23 अवतार तो आज पहला हो चुका। अरे। और 24वों अवतार है कलयुग रो जको बाकी है। अरे। जिणरो नाम है कलिंग अवतार। अरे। और कलिंग अवतार रो है जको ऐसो भविष्य पुराण रे मायने बातां बतायोड़ी है। अरे। के भाई जिण टेम में कलयुग रे मायने घोर पाप और घोर अन्याय छाई जाई, चारूं मेर पाप ही पाप हो जाई। अरे। उण टेम रे मायने बतावे कि भाई भगवान कलिंग रो अवतार वेई। अरे। और कलिंग रो अवतार वेई उण टेम रे मायने विकास जी कई रचना बणी। अरे। ए बातां केवे रामदेव जी महाराज हरजी भाटी पूछ्यो। अरे। के बाबूजी इण दारुण कलयुग रो अंत कीकर वेई? अरे। जणा इण बारे रे मायने रामदेव जी महाराज और आपने को अवतारी पुरुष हा। अरे। और बे हरजी भाटी ने बताई कह्यो, हरजी भाटी। अरे। तांबा बरगी घाणियां बणसी। अरे। घाणियां केरी बणी? तांबे री। अरे। तांबा बरगी घाणियां बणसी, मायने लोह री लाट पड़ेला। अरे। और रायब और साहिब नाम रा दो बैल उण घाणी रे मायने जूतेला। अरे। जणा नुगरा माणस री खोपड़िया रो तेल पड़ेला। अरे। उण तेल रे दिया उजाळे परण पधारे और भगवान कलंकी मेघड़ी ने फेरो खावेला। अजमल सुत रामदे भाखे जुग चौथे में आवेला। अरे। तो ओ तो चौथे युग कलयुग रो लास्ट अवतार है जको है विकास जी कलिंग अवतार। अरे। और इणूं पहला कलयुग रे मायने हुयो बुद्ध अवतार। अरे। जको देख लो आज बुद्धि रो कितो प्रकाश चालियो है। अरे। और बुद्धि रे विकास सूं देख लो आज हवाई जहाज बणान आकाश में उड़ाई दी। अरे। ट्रेन बणान पटड़ी माथे चलाई दी। हाँ सा। और कंप्यूटर, मोबाइल, गाड़ियां, स्कूटर ले परा। अरे। और इलेक्ट्रिक गाड़ियों ले, पहला फ्यूल चालती ने हमें अब इलेक्ट्रिक करंट माथे दौड़ण लागी। हाँ सा। रेलां करंट माथे दौड़े, कारां स्कूटर करंट माथे दौड़े है। तो आजकल बुद्धि रो इतो प्रकाश चालियो है। अरे। और जिणी कोई बुद्धि रो प्रकाश री कोई सीमा ही है को नहीं। तो ये दो अवतार तो है विकास जी कलजुग रा। अरे। और द्वापर जुग रा भी दो बड़ा अवतार बताया। अरे। जिणे मायने वेद व्यास और कृष्ण भगवान। अरे। कृष्ण भगवान रो अवतार व्यास जी रे बाद रे मायने हुयो। अरे। पहला व्यास जी महाराज रो हुयो। अरे। केवूं हुयो, व्यास जी रे रूप रे मायने भगवान अवतार लियो माता सत्यवती रे द्वारा। अरे। और वसु कन्या ही सत्यवती। अरे। और पिता पाराशर जी। अरे। जका रे गर्भ रे मायनूं आपने को भगवान और साक्षात विष्णु जी वेद व्यास जी रे रूप रे मायने अवतार लियो। अरे। केवूं लियो के बाने ठा ही के आगे दवाजुग उतरी। अरे। और कलजुग री छिया लागी। अरे। उणे वास्ते स्त्री है और कई का और लोग हा जका ने वेद पढ़ने रो अधिकार हो को नहीं। वेद पढ़ने रो अधिकार नी हो, जणा व्यास जी वां लोगां रे वास्ते विचार करियो। अरे। कि भाई लारला लोग है जको तो कर्म कांडूं और वेद पुराण पढ़ परा अर आपरी काया रो कल्याण मोक्ष कर ले। पण कई का जको वेद ज्ञान हूँ वंचित रियोड़ा है। अरे। बे दुनिया रे मायने मोक्ष प्राप्त कीकर करी? अरे सा। जका रे वास्ते काई करियो विकास जी कि महाभारत ग्रंथ री रचना वेद व्यास जी करी। अरे। जो महाभारत एक ऐसो ग्रंथ है जिने सब पढ़ सके। अरे सा। बाद रे मायने कई बड़ा बड़ा तीर्थ करिया। अरे। हवन करिया, यज्ञ करिया, पाठ करी, पूजा करी। अरे। और कई रचनावां करी, पण विकास जी बाने आत्मा में पूर्ण संतुष्टि मिली को नहीं। क्यों पूर्ण तृप्ति जद तक इंसान ने ज्ञान री नी वे नी। अरे। जिते आत्मा एकदम निर्भय निश्चय वे को नहीं। तो विकास जी उण टेम रे मायने कई रचनावां करी व्यास जी, पण बांरी आत्मा ने पूर्ण संतुष्टि मिली को नहीं। पूर्ण संतुष्टि नी मिली, जणा एक दिन भगवान री कृपा हूँ सरस्वती नदी रे किनारे अरे। और भगत भगवान व्यास जी बैठा। अरे। और माला फेरता हा, पण बड़ी बांरे आत्मा में चिंता हुयोड़ी। अरे। और बैठा बैठा मन में विचार करियो, हे भगवान, अरे। एक वेद ने इतो लोग नी पढ़ सके, जणा वेदां री अलग अलग शाखा बणाई। अरे। एक वेद ने चार वेदां में विभक्त करियो। अरे। और अलग अलग साम वेद, यजुर्वेद, अथर्ववेद, ऋग्वेद, चारूं वेदां री अलग अलग शाखावां करी। अरे। शाखावां कर पर अलग अलग बढ़िया चार शिष्य तैयार करिया। अरे। जका ने कह्यो, भाई, आं वेदां रे द्वारा दुनिया रे मायने ज्ञान रो प्रचार करो। अरे। और यज्ञ, हवन, पाठ, पूजा, दुनिया ने जागृत करो। अरे। और आपरे जकी रो भक्ति रे मायने कोई कमी राखी को नहीं। पण तोई बाने मतलब आत्मा जिको संतुष्ट वे नी। अरे। वो ज्ञान जद तक प्राप्त नी हुयो। अरे। और जद तक जीवन में इंसान ने पूर्ण संतुष्टि जिते नी प्राप्त वे नी विक जी। अरे। जिते चाहे किते ही कर्म कांड कर लो, किते ही तीर्थ व्रत कर लो। अरे। उणरो कोई मतलब को नहीं। क्यों मतलब नी है? अरे। के आपां जीवता जिंदगानी जो कर्म करां नी, अरे। बे कर्म है। अरे। और मरिया रे बाद में कैसा क्रिया कराई देवां, नरबलि कराई देवां, मोक्ष कराई देवां। अरे। मरिया पछे कीं नी है। अरे। मोक्ष है जिको जीवता है। हाँ सा। जीवता मईत बैठा घरे मायने आपां लोटो पाणी पावां ही कोई नी। अरे। अन मरिया पछे लारे जी हाथूं पकवान कर दां नी। अरे। तो ही उणरो कोई महत्व को नहीं। तो भाई इतना जीवता बैठा है, जिते माईतां ने बढ़िया भोजन बणा जिमाओ, बढ़िया माईतां री सेवा करो। अरे। अर बढ़िया लेन देन करे विक जी, तो जीवता जीवते इंसान कल्याण कर देवे है। कठी तीर्थ यात्रा दूजी कठी जावण री जरूरत को नहीं। कवि लोग कह्यो कि तीर्थ जावे मेल खंकोड़े, खुबज खावे गोता। अरे। अरे मेल फेल सब अंदर पड़िया रे, उनको क्यों नहीं धोता? हाँ सा। अरे साधु भाई भजन बिना कैसे टलेला गोता? अरे। तो भगवान रो भजन करिया बिना संसार और 84 लाख जिया जूणी रो पीछो छूटे को नहीं। अब व्यास जी एक दिन मोड़ा मोड़ा सरस्वती रे किनारे घूमे अठी उठी, अन फिरे बैठे, भळे उठे, भळे बैठे। अरे। पण बाने आत्मा में शांति संतुष्टि मिली को नहीं। मन में होची री तो मोटो महाभारत री रचना करी। अरे। अर तोई भाईड़ा आत्मा संतुष्टि मिली को नहीं। तो भगवान री कृपा वे नी। अरे। जणा ईज विकास जी अच्छा आदमी हूँ आपणे मिलणो वे। अरे। अच्छे आदमी कने बैठा, वो बहुत अच्छी अच्छी बातां सुणाई। अरे। अर बे बातां सुणना इंसान री आत्मा तृप्त हो जाय। अब देखो व्यास जी माथे भगवान री परिपूर्ण परमात्मा री कृपा वे। अरे। तो भगवान साकार रूप भी है, निराकार रूप भी है। अरे। निराकार रूप तो निरंजन है, जको जन्मणे में के मरणे में के आदि अंत है ज कोई नी। अरे। पण सृष्टि रचना करने रे वास्ते विकास जी साकार शरीर धारण करनो पड़े। अरे। क्योंकि साकार शरीर आपणो जको पांच तत्व रो पूतळो है। अरे। ओ शरीर धारण नी करे नी, जिते आगे सृष्टि री रचना वे को नहीं। तो व्यास जी भी उण भगवान विष्णु री क्रांति अवतार हा। अरे। और वांरे माथे देखो और परमपिता परमात्मा री कृपा हुई है। अरे। और घूमता घूमता नारद जी महाराज आय गया है। अब नारद जी महाराज आया, रामा सामा कर परा'र बैठा। अरे। और पूछियो। अरे। व्यास जी, आप आज मने मोड़ा मोड़ा घणा लागो। अरे। आप तो परिपूर्ण भी भगत भी हो और भगवान विष्णु रा अंश अवतार भी हो। अरे। अर आप ही मोड़ा मोड़ा बैठा हो, जणा भाई संसार में तो कोई दूजो सुखी लादण जोग ही को नहीं। उण टेम रे मायने व्यास जी देखन बोलिया, नारद जी, कांई बताऊं? अरे। आज तक मैं कई तीर्थ व्रत यज्ञ हवन पाठ पूजा और कई ग्रंथां री रचना करी। अरे। पण मने आत्मा ने सुख पहुंचावण आळो और तृप्त करण आळो ज्ञान प्राप्त हुयो को नहीं। कीकर? अरे। जणा देखो व्यास जी केवे नारद जी ने। अरे। के करी रचना सब शास्त्र की, तीर्थ करी सब लोक। अरे। व्यास केवे सुन हे मुनीन, गयो न मन को शोक। अरे सा। कांई कयो? करी रचना सब शास्त्र री, कई शास्त्र री मैं रचना करी। अरे। और बड़ा बड़ा महाभारत जी का ग्रंथ बणाया। अरे। दुनिया में हा जको हगळा मैं तीर्थ करन आयगो। अरे। तो ही मने अजे परमात्मा री प्राप्ति और जो भगवान ऊं डायरेक्ट मिलाई दे वो ज्ञान अजे प्राप्त हुयो को नहीं। करी रचना सब शास्त्र की, तीर्थ करी सब लोक। अरे। व्यास केवे सुन हे मुनि, मेरे गयो न मन को शोक। अरे। जणा नारद जी दिव्य दृष्टि लगाई। अरे। और दिव्य दृष्टि लगान विचार करियो, आ तो सब भगवान कृष्ण री ज माया है। अरे। और भगवान री कृपा ऊं ज आपणो अठे आणो हुयो है। अरे। जणा नारद जी कह्यो, देखो व्यास जी, आप रीस मत करजो। अरे। आप बहुत ही परिपूर्ण ज्ञानी हो। अरे। पण अजे भगवान री जको प्राप्ति कराई दे नी। अरे। वो ज्ञान और बा शास्त्र री रचना अजे आप करी को नहीं। तो के तो करी देखो, भगवान रा 24 अवतार है। अरे। अवतारां री रचना। अरे। धरती माथे कियो अवतार लेन भगवान कांई लीला करी, कियो अवतार लेन कांई लीला करी। उण हिसाब रे ग्रंथ री अजे आप रचना करी को नहीं। जिणे मायने कोरो भगवान रो यश गान वे। अरे। कोरो भगवान रो यश गान वे। अरे। और बाचे पढ़ण ने हाथे हाथे बा संगीतमय भी कथा बण जावे। अरे। एड़ी रचना करो। हाँ सा। तो के भगवान रे नाम री महिमा रो गुणगान? के हाँ। अरे। जणा नारद जी महाराज कह्यो। अरे। अब नारद जी महाराज कह्यो विक जी के नारद केवे सुणो व्यास जी। अरे। अन हरि कीर्तन है सार। अरे। अरे भगवान विष्णु रे नाम रो गायन कराला जद वेला बेड़ो पार। पार। कांई कह्यो? नारद केवे सुणो व्यास जी, हरि कीर्तन है सार। अरे। अरे विष्णु भगवान रो गायन करो जद होगा बेड़ा पार। पार। क्यों भगवान री महिमा रो और जब तक सत्संगत और संगीतमय शास्त्र री रचना नी वे, अरे। जिते आत्म संतुष्टि मिले को नहीं। इतो मतलब जको शास्त्र पढ़े और उणे हाथे हाथे संगीत भी वे। अरे। और भगवान रो गुणगान भी वे। अरे। उणूं इतो मतलब ज्ञान प्राप्त वे। हाँ सा। और उणूं कितो लाभ प्राप्त वे। अरे। जणा नारद जी महाराज कह्यो सा, दूजी तो संसार में एड़ी अनेकों भगवान री लीला है। अरे। और भगवान अनंत लीला करी संसार में। अरे। जको पूरी जीवन भर कयो बैठन मैं हुणाऊं और आप हुंकारो दो तो ही भी लीला रो अंत आवे को नहीं। पण नारद जी कह्यो व्यास जी, मैं म्हारे माथे ज बताऊं थाने। अरे। जणा नारद जी महाराज कह्यो। अरे। दासी पुत्र अधम गति। अरे। और पूर्व जन्म का नीच। अरे। हरि कीर्तन से मैं हुआ ऊंच सभा के बीच। अरे। नारद जी महाराज कांई कह्यो, दासी पुत्र अधम गति। अरे। और पूर्व जन्म का नीच। अरे। हरि कीर्तन से मैं हुआ उच्च सभा के बीच। अरे। तो व्यास जी पूछ्यो, हे नारद जी, अरे। ओ आप कांई दूहो कह्यो, इणो कांई यथार्थ भावार्थ वे? अरे। अर इणो कांई अर्थ वे जको मने आप हमजाओ। हमजाओ। अरे। कह्यो सा समझाऊं जणा एड़ी बात है। अरे। कि आ जको चार जुगां री रचना चले है सृष्टि री। अरे। इण प्रकार चार जुग आवता रेवे, जावता रेवे। अरे। चार जुगां री एक चौकड़ी हुया करे। अरे। एक चार जुगां री चौकड़ी बीते जणा रात री सुगम चलू वे। अरे। 43,20,000 वर्ष तक रात्रि रेवे। अरे। क्योंकि सतयुग रा 17 लाख 28 हजार बर है। अरे। त्रेता युग रा 12 लाख 96 हजार बरस है। अरे। द्वापर युग रा 8 लाख 64 हजार बरस है। अरे। और कलयुग रा 4 लाख और 32 हजार बर है। अरे। आ चारां ने मिलावे जणा एक चौकड़ी बणे चार जुगां री। अरे। 43 लाख और 20 हजार बर। अरे। जणा चार जुग पूरा हो जावे, जणा देवता रो दिन पूरो हो जावे है। देवता रो दिन पूरो वे जणा विकजी पाछी आवे रात्रि सुगम। अरे। जणा 43 लाख और 20 हजार बर री वे रात्रि। अरे। बा रात्रि 43 लाख 20 हजार री बीते जणा देवता पड़दे हो जावे। अरे। ज्यूं आपां रात रा हुवां नी। अरे। ज्यूं देवता भी हुई जावे। अरे। और बा रात्रि सुगम 43 लाख 20 हजार बरो पूरो वे। अरे। जणा पाछी ब्रह्मा जी सृष्टि री रचना करे। अरे। विष्णु भगवान पालन पोषण करे। अरे। शंकर भगवान सार मार प्रलय करे। अरे। और पछे अलग अलग जुगां रा अलग अलग ही तो इंद्र वे, अलग अलग ही सपत ऋषि वे। अरे। और अलग अलग ही बा चार जुगां री मर्यादा वे। अरे। तो नारद जी महाराज कह्यो, व्यास जी, है चार चौकड़ी चले हमें, इणूं पहली जको चार जुगां री चौकड़ी बीती। अरे। उण युग रे मायने में एक दासी रो पुत्र हो। अरे। अर बड़ी भारी एक राजा री नगरी। अरे। उण नगरी रे मायने में रेवता। अरे। और म्हारी माँ ही जको एक दासी ही। अरे। तो दासियां रो काम वेतो राजा और राणियां रे आगे काम काज धंधो सेवा करने रो। हाँ सा। तो म्हारी माँ दासी ही। अरे। और सेवा करती न मैं दासी पुत्र हो, इणे वास्ते म्हारी बठे ज्यादा कीं गिणती ही को नहीं। ना तो कोई मान हो, ना कोई सम्मान हो। अरे सा। अर मैं छोटो टाबर हो, माँ रे लारे लारे अठी उठी जावती जणा फिरतो, गिरतो, करतो, खजवतो। अरे। और यूं करता, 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 करता धीरे धीरे म्हारी 5 बर री अवस्था हो गिरी है। 5 बर री म्हारी अवस्था हुई उण टेम रे मायने, जिण गांव रे माय राजा री नगरी में मैं रहता। अरे। उण नगरी रे मायने एक संत महात्मा री टोळी आई। अरे। संत महात्मा री टोळी आई उण गांव रे मायने। और बे आई परा संत महात्मा कियो, सा म्हे चौमासो करां। अरे। 4 महीना रो। अरे। संत महात्मा चौमासे लागा तो मैं 5-7 बर रो टाबर हो। अरे। अर मैं होचे रे भाई एड़ा बड़ा भाग। अरे। अर गांव में संत महात्मा आया है, चौमासो करी। अरे। मैं टाबर हो जको बा संत महात्मा री सेवा हरू कर दीवी ही। टाबर हो जंगली मूं बांरे धूणे रे वास्ते बढ़िया बढ़िया हूकी हूकी लकड़ियां भेळी कर अरे। भारी लियावतो। अरे। और नेनो टाबर हो पण छोटी कोई दीवड़ी ले परी। अरे। अर कुएं माथूं पाणी ले ले, अर बा संत महात्मा ने हिनान करना पाणी पीणे रा घड़ा वेता जको बे घड़ा भर देतो। अरे। अर बे सत्संग चालू करता जणा मैं भी बठे बैठ अन प्रेम ऊं सत्संग हुणतो। अरे। यूं सुणता, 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 सुणता वो चौमासो बीतो 4 महीना रो। अरे। और 4 महीना में बहुत बढ़िया ज्ञान चर्चा करी। अरे। 4 महीना में संत महात्मा री ज्ञान चर्चा सुणी, जिणूं मने बहुत अच्छो ज्ञान प्राप्त हो गियो हो। बहुत अच्छो ज्ञान प्राप्त हुयो। बे संत तो चौमासो पूरो कर परा आपरे आया जठे जाता रिया। अरे। म्हारे वो आत्मा में भक्ति रो ज्ञान रो खटको लाग गियो हो। अब खटको लागो अणने तो मैं भगवान री भक्ति में विचार कर निकलियो। अरे। हे भगवान, आपां ने कांई जलम दियो? अरे। राज घराणा में आगे राजकुमार है, कितो मान सम्मान है। अरे। और कितो लेण देण है, आपां तो एक दासी पुत्र हां, जको आपां ने कोई मतलब ही को नहीं। एड़ी म्हारे मन में हीण भावना आई। अरे। अणने मैं शहर में निकलण लागो और अणने म्हारी माँ गाय दूवणे गी। अरे। और बाड़ा में बड़ता ही उणे काळिंदर सरप खाय गियो हो। काळिंदर सरप खायो, हाको होयो रे दासी ने सरप खायगो, सरप खायगो। अरे। पण मैं तो लारे पाछल फोर नी देखियो को नहीं। क्यों मने ठा पड़ गई कि अबे मोह प्रेम में लागां तो भगवान री भक्ति नी वे। अरे। और मैं जंगल रे मायने गयो। अरे। जंगल रे मायने जाय अरे। अर लगाई परो धूणो और भगवान री भक्ति करने बैठ गियो हो। भगवान री भक्ति करने नारद जी के व्यास जी बैठो, मैं बैठ जंगल रे मायने आसन लगा लेड़ो बैठो। अरे। जैसे ध्रुव तपस्या करी मन लगा जिण तरीके मैं भक्ति करी। अरे। और एक पल ही अळगो पाछो डिग्यो को नहीं। जणा मने भगवान री आकाशवाणी हुई। अरे। नारद, नारद, थारी तपस्या पूरी वेगी भाई। अरे। मैं कियो बावजी, वो आवाज आवे, आवाज हूँ मैं मानूं को नहीं। मने तो साक्षात भगवान रा दर्शन वे। अरे। जणा मैं मानूं, नी मानूं को नहीं। जणा बा आकाशवाणी मने कियो, नारद। अरे। ओ शरीर है जको तू छोड़ दे। अरे। और इस शरीर मायने ऐसी कोई तू भक्ति नी करी। अरे। जिणूं तने साक्षात भगवान रा दर्शन वे। अरे। पण तू भाई संत महात्मा री सेवा करी। अरे। 4 महीना सत्संगत सुणी संतां री। अरे। उण सत्संग रे प्रताप हूँ अब जंगल में आन माळा फेरणा हूँ थारो अंतःकरण बहुत शुद्ध वेगो। अरे। और ओ शरीर तू त्यागन कर दे। अरे। आगे पाछी चार जुगां री चौकड़ी चालू वेला। अरे। उण चौकड़ी रे मायने तू ब्रह्मा जी रो पुत्र बणेला। अरे। और हमेशा ब्रह्मा, विष्णु और महादेव। अरे। हमेशा दिव्य लोक में, धरती लोक, स्वर्ग लोक, मन री गति तू बेवेला। अरे। जठे जठी तू जा सके, जठे जठी आ सके। अरे। और तने धरती माथे कोई रोकणियो मिले को नहीं। और तू ब्रह्मा रो पुत्र बणेला। अरे। इतो मोटो तने यश प्राप्त वेला के भाई नारद जी किणरा बेटा, के सा ब्रह्मा जी रा। अरे। जो साक्षात सबसे पहलो पुरुष सृष्टि रचवणियो। अरे। उण ब्रह्मा जी रो तू पुत्र बणेला। अरे। और इतो बड़ो तने सौभाग्य प्राप्त वेला। अरे। जणा नारद जी कियो, व्यास जी, आ सब कृपा है। अरे। जको पूर्वला जन्म री बा संतां री सेवा और वो भगवान रो गुणगान सुणियो नी। अरे। भगवान री महिमा बैठन सुणां नी, जिकनो जितो फळ मिले नी। अरे। बितो फळ तीर्थ हूँ, यात्रा हूँ, दूजा काम हूँ मिले को नहीं। कर्म कांड तो ठीक है, एक आदमी री शैली है, पहचान है। अरे। उठते ही भाई स्नान करना, तिलक है, छापा है, लेणे देणे, अटर पटर करा नी। अरे। आ तो एक जीवन शैली हुया करे, हर संप्रदाय री, हर वर्ण री अलग अलग। अरे। बाकी शरीर रो जको कल्याण है नी, अरे। वो परमात्मा री भक्ति और सत्संगत बिना नारद जी कियो वे को नहीं। दासी पुत्र अधम गति पूर्व जन्म का नीच। अरे। हरि कीर्तन से मैं हुआ और उच्च सभा के बीच। अरे। इणे वास्ते नारद जी महाराज कियो, व्यास जी, आप एड़े शास्त्र री रचना करो। अरे। जको सुण भी सके और गायो भी जा सके। अरे। और उण मायने केवल भगवान ही भगवान री लीला वे। अरे। आ बात की विकास जी। अरे। जणा आपने को व्यास जी महाराज श्रीमद् भागवत महापुराण। अरे। इणी रचना करी। अरे। जिणे आपां भागवत पुराण केवां। हाँ सा। और कलयुग रे मायने बहुत बड़ा महापुरुष अवतारी गुरु जम्भेश्वर भगवान हुया। अरे। गुरु जम्भेश्वर भगवान भी आपरी साखी और शब्द रे मायने विकास जी कह्यो। अरे। के भागवत पूरो पुराण सुणिया ही सांसो मिटे। अरे सा। पुराण गणी 18 है। अरे। 18 पुराणां में भागवत पुराण जेड़ो रहस्य और ज्ञान लारला पुराणां में है को नहीं। भागवत पुराण एक तरीके रो पांचवो वेद ज्यूं विकास जी वेद है। अरे। वे भी कह्यो भागवत पूरो पुराण सुणिया ही सांसो मिटे। अरे। हुए अर्थ रो लाभ। अरे। इणे मायने इतो अर्थ और इतो लाभ मिले। अरे। कि जो इंसान आपरी जीवन रे मायने एक बार A to लेर Z तक पूरी भागवत 12 स्कंद है। अरे। और 335 विकास जी इणरा अध्याय है। अरे। जीवन में एक बार पढ़ ले नी। अरे। तो वो इंसान सभा में, सोबत में, ज्ञान में, चर्चा में, जागण में, जमा में, कठी जिंदगी में ज्ञान में अड़े को नहीं। कोई भी व्यक्ति ज्ञान रो प्रश्न चलाई दे नी। अरे। हर प्रश्न रो उत्तर दे दे। हाँ सा। उण टेम रे मायने नारद जी कियो, व्यास जी। अरे। और आप तो कोई भगवान री कथावां छानी है को नहीं। और आप याद करो कि भगवान री कृपा में नी। अरे। आप तो एक केवो कि भाई मने आत्मा री तृप्ति नी हुई। अरे। और भगवान कृष्ण री कृपा हो जावे। अरे। तो बे तो एक पल रे मायने पूरी सृष्टि ने तृप्त कर दे। हाँ सा। है कि एक पल में सृष्टि ने तृप्त कर दे। अरे। और आप महाभारत री रचना करी जो, और महाभारत में भी वा स्टोरी I है। अरे। क्यों आई है स्टोरी? व्यास जी महाराज घणी रचना करी, पण नारद जी महाराज बाने याद दिलाई। अरे। और कह्यो विकास जी के कई कई घटना एड़ी हुई दुनिया में घटित। अरे। के आपां केवां भाई माता तीरथ, पिता तीरथ, तीरथ ज्येष्ठु बंधवा। अरे। ज्येष्ठ नाम बड़े ने केवे। अरे। के भाई दुनिया में माँ बाप भी तीर्थ समान वे, बड़ो भाई भी तीर्थ समान वे। हाँ सा। माता तीरथ, पिता तीरथ, तीरथ ज्येष्ठु बंधवा। अरे। बचने बचने गुरु तीरथ। अरे। और तीरथ है अभ्यागता। अरे सा। जो अभ्यागत है, उठ नी सके, बैठ नी सके, आगो पाछो जा नी सके। अरे। और सुभ्यागता भी केवे। अरे। सुभ्यागता किने केवे कि भाई घरे जो भी भिक्षा लेवणे वास्ते आवे। अरे। वो तो आपणे थकी नो पूरो जीवन रो मान सम्मान त्याग और मांगणे वास्ते आवे। हाँ सा। क्योंकि मांगणो विकास जी मरणे रे बराबर हुए। अरे सा। कवि लोग कह्यो, मांगण मरण समान है, मत मंगाजे मोय। अरे। अरे मांगने वास्ते हरि खुद गया राजा बलि के द्वारे 52 आंगल होय। अरे। भगवान विष्णु खुदो खुद मांगने वास्ते गया नी। अरे। राजा बलि रे द्वारे। अरे। तो वांने छोटो 52 आंगल रो रूप एक दी धारण करनो पड़ियो। हाँ सा। इने वास्ते मांगणो संसार में सबसे खोटो है। हाँ सा। जणा नारद जी कह्यो, देखो, ए संसार में तीर्थ बताया। अरे। तो व्यास जी कह्यो, नारद जी मान ली बात, तीर्थ तो है। अरे। पण आंरे मांयने हगळा के जिकी बातां माथे खरा उतरिया को नहीं। माता नासत। अरे। पिता नासत। अरे। नासत ज्येष्ठु बंधवा। अरे। और वचने वचने गुरु भी नासत। अरे। और नासत है अभ्यागता। अरे सा। जो सुभ्यागत घरे भिक्षा मांगणा है, वो भी नासत है। अरे सा। क्यों सा, कीकर नासत हुया? अरे। तो संसार में हगळा बराबर वे को नहीं। तो माता नासत संसार रे मायने कुण हुई विकास जी? अरे। केकवी। अरे। माता नासत केकवी हुई जो रामहीर का पुत्र हा। अरे। जका ने 14 बरो बनवास दिरायो। दियो हो। पिता नासत, पिता नासत कुण हुयो? अरे। हिरणाकुश। अरे। जो आपरे पुत्र भगत प्रहलाद जी महाराज ने आपणे को मारणे रे वास्ते। अरे। संसार में 52 प्रकार रा दुख देवणा तरीका है। अरे। जका ने 52 त्रास किया करे बिग जी। अरे। बे 52 री 52 त्रास ही जको हिरणाकुश लार छोड़ी को नहीं। गाड़ी बणान भाकर माथूं नेक दियो। हाँ। होळका ले गोजरे मायने आग रे मायने जळगी। अरे। ताता खंबा कर परान बाथ भराई दिया। अरे। 52 त्रास दी तो ई जकले माथे कहनी भगवान रो हाथ वे, उने कोई बिगाड़ सके। हाँ सा। घणी कोशिश करी पण प्रहलाद जी महाराज रो बाल ही बांको हुयो को नहीं। आखिर खुद तलवार लेन कह्यो, मैं थारा टुकड़ा टुकड़ा करूं। अरे। अब देखूं थने कुण बचावे। अरे। और थारो कठे भगवान, पुकार बीने। अरे। जणा प्रहलाद जी कह्यो, रे पिताश्री, भगवान तो सर्वव्यापक है। अरे। सब जगह। अरे। तुझ में राम, मुझ में राम, खड़ग में राम, खप्पर राम, ऊपर राम, नीचे राम, जल में राम, थल में राम, अग्नि में राम, सब जगह राम है। हाँ सा। और वे तो सर्वव्यापक है, ऐड़ी दुनिया में कोई जगह नहीं है कि जठे राम नहीं है। अरे। तो कह्यो, इने महल वाला खंबे में? के हाँ। अरे। तो दिखे तो कोनी? के मारे दिखी। अरे। जणा महल रो वो खंबो फाटो, मायनूं भगवान नरसिंह रूप धारण कर निकलिया। अरे। और निकल परा दुष्ट हिरणाकुश रो वध करियो। हाँ सा। वो पिता बड़ो नासत हुयो। अरे। माता नासत, पिता नासत, नासत ज्येष्ठु बंधवा। अरे। मोटो भाई बंधु भाई ने कहवे, ज्येष्ठ मोटे ने कहवे। अरे। तो मोटो भाई विकास जी नासत कुण हुयो? बाली। अरे। जको छोटा भाई सुग्रीव री लुगाई ही जकने घर में घाल ली। अरे। और मारने रे वास्ते लारे दौड़ियो। अरे। पण उणा तो दिनमान हखरा हा। अरे। जको ऋषिमुख पर्वत रे मायने बड़गो, बठे बाली ने श्राप हो, जावतो को नहीं। नी जावतो जणा बठे जाय ऋषिमुख पर्वत रे माथे। अरे। और छूटो बीने ठा ही के अठे बाली लारे आवे कोनी। अरे। जणा राम जी मित्रता करी, राम जी पाछो बाली ने मारियो। अरे। और सुग्रीव रो दुख दूर करियो, जणा बाली कह्यो के सिंह मार बन सूना कीना, और गीदड़ का क्या शरणा लीना। अरे। राम जी ने बाली कांई कह्यो? अरे। के मैं सिंह हूँ जकने तो थे मार दियो। ए रो सुग्रीव तो आव गीदड़ है वो तो। अरे। डरपोक है, इणो आप कांई सारो लियो और कांई दोस्त बणायो। अरे। सिंह मार बन सूना कीना, गीदड़ का क्या शरणा लीना। अरे। बाली कियो, मामे इतो पावर है, मैं अठे बैठो हमाचार करतो नी। अरे। जको ही आपरी सीता ने लेन गयो नी, बो अठे हामी पुगान जावतो। अरे। कह्यो, बात तो सही है भाई। अरे। पण भगवान हमेशा सच्चाई रे हाथे रिया करे। अरे। तू घणो ही मोटो भाई है, पण छोटे रे हाथे अन्याय करियो। अरे। जणा वो बाली कियो, बतावो, मने क्यों मारियो? म्हे तो दोनों भाई हां। अरे। थारो कोई नुकसान अपराध करियो नी। अरे। मम बैरी सुग्रीव प्यारा, अवगुण कौन नाथ मोहि मारा। अरे। मैं आपरो दुश्मन कीकर हुयो, सुग्रीव दोस्त कीकर हुयो? अरे। जणा राम जी पाछो बाली ने कह्यो, बिग जी। अरे। अनुज बंधु, अनुज नाम छोटे ने केवे, बंधु भाई ने केवे। अरे। छोटे भाई री लुगाई मोटे भाई रे वास्ते बेटी बराबर वे। अरे। भगिनी नाम बहन ने केवे। अरे। सुत नारी केवे बेटे री बहू ने। अरे। एक आपां जिण गांव रे मांई जन्म लियो हां। अरे। उण गांव री चाहे कोई जाति री बहन बेटी है नी, बा आपणे वास्ते बहन बेटी है। अरे। पुराणा जमाने में बूढ़िया जावता। अरे। और पूछता, भाई फलाणा गांव रा फलाण जी आयोड़ा है। अरे। जणा उण गांव में गांव री बहन बेटी परणोड़ी वेती, उणने कहता, थे आयोड़ा ले ही जावो। अरे। अर गांव रो कोई वेतो नी। अरे। चाहे दूसरी जाति री, वो दूसरी समाज रो, पण कहता भाई गांव रो है। अरे। जणा के भाई थारे गांव री बहन बेटी है, परणोड़ी है, बा पीर मिलणो चावे, ले ही जाओ। अरे। तो बिग जी वो लेन आवतो तो हगी बहन बेटी बती रक्षा करतो। हाँ सा। हाथ हूँ चूंदड़ी ओढ़ार आगला रे घरे जिते नी पुगावतो नी, जिते जीव में डेचो नी वेतो। हाँ सा। कैसा मने भोळाई है। अरे। तो गांव री बहन बेटी भी इंसान रे लिए अर हगी बहन बेटी बती हुया करे। अरे। शास्त्र में चार बहन बेटियां बताई है। अरे। नारे हामी कोई कुदृष्टि देखे, उणने मार दे, उणरो कोई पाप ही को नहीं। अनुज बंधु भगिनी सुत नारी, सुण रे सठ कन्या सम चारी। अरे। अर ताको ही कुदृष्टि बिलोई, ता मारे कछु पाप ना होई। अरे। भगवान राम जी बाली ने कियो कि इण प्रकार रो पाप करे नी। अरे। उणने मार दे तो उणरो कोई पाप है को नहीं। जणा कह्यो, माता नासत पिता नासत, नासत ज्येष्ठु बंधवा। अरे। बचने बचने गुरु नासत। अरे। तो विकास जी, गुरु नासत कुण हुयो? अरे। दुर्वासा ऋषि। अरे। तो दुर्वासा ऋषि जब भी आवता तो आपणे को पांडु ही घणी सेवा करता। अरे। केरू ही घणी सेवा करता। अरे। पण एक दिन गुरु दुर्वासा ऋषि दुर्योधन रे कहणे लाग गया। अब दुर्वासा ऋषि पांडवां रे द्वारे गया, रसोया भोजन प्रसाद करियो। अरे। अर यूं बैठा हथाया बातां करे, दुर्योधन कने बैठो सेवा करे। अरे। ए दुर्वासा ऋषि रे मुंडा मूं शब्द निकळ गियो हो। दुर्वासा जी कियो, रे भाई दुर्योधन। अरे। थे घणे 100 भाई हो। अरे। पण थे भाई नासत हो। अरे। अभिमानी हो। अरे। घमंडी हो, अहंकारी हो। अर पांडु भाई पांच है नी। अरे। पण वे पांचों ही बड़ा सत रा है। अरे। और बड़ा सतवादी है। अरे। सत माथे बेवणिया है। अरे। और जितो गृहस्थ रो जिको नेम वे, राजा रो नेम वे, अरे। वे सब नेम रो पालन करे। हाँ सा। और कदी नेम हूँ बारे पांडु बेवे को नहीं। आ दुर्वासा ऋषि बात कही। अरे। ए दुर्योधन कियो, बापजी सतवादी है? अरे। क्या? के तो जणा थे जाओ बांरो सत लेन आओ। अरे। और सत लेन आ जाओ बापजी, पांडवां रो सत हराई देवो नी। अरे। तो थाने मुंडे रे मांग्यो इनाम दे देवां। अर देखो पांडु सतवादी है, सत नी हरा सके, थारी हिरका महापुरुष नी हरा सके। अरे। कियो, मारी हिरका तो क्यों नी हरा सके? अरे। दुर्वासा जी कियो, मैं हराई दूं। अरे। तो जणा जाओ हरावो। अरे। अब एड़ो संवाद हुयो आपस में दुर्योधन ने दुर्वासा जी रे। अरे। ए दुर्वासा जी आपरे पूरे चेला री मंडली ले परा न बिग जी बीर हो गया है। अब बीर हुया बेदा, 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 बेदा जावे, पांडु बेचारा जंगल में हा। अरे। 12 बरो बनवास हुयोड़ो। अरे। 13वों अज्ञातवास हो। अरे। अब जिण टेम में 12 बरे वन में हा। अरे। उण टेम में दुर्वासा ऋषि कणा गया? अरे। के देपारा री टेम में। अरे। जिणने मध्यान्ह बेळा केवे। हाँ सा। आपां कांई कां भाई घरे मेहमान सुबह री टेम रो आवे तो रोटी बणती वे, होरे जिमाईजे। अरे। शाम री टेम रो आवे तो आगे हीजो बणतो वे। और थोड़ो घणो बत्तो बणावणो वे, मेहमानां री सेवा ओरी करां। हाँ सा। एक अगला घरां जीम जूठ हुई जा, आराम कर ले, पछे देपारा 1, 1:30, 2 बजे आवे। अरे। पछे पाछो चूल्हो धुकावणो पड़े, पूरी नवी महादेव करणी पड़े। हाँ सा। तो गुरु ने ठा ही के एड़ी टेम में जावां। अरे। जिण टेम में आपणे कने इत्ता चेला चांटी मंडली रही, पांडवां रोटी जिमाईजे को नहीं। तो पांडवां रे कने कांई है? अरे। के एक एड़ी शक्ति ही विकास जी। अरे। द्रौपदी रे कने। अरे। द्रौपदी कने एड़ी शक्ति ही के भगवान सूर्य ने दियोड़ो एक बांरे कने एड़ी एक हांडी वे नी। अरे। साग सब्जी बणाणे री। हाँ सा। जेड़ी जैसे एड़ो एक बर्तन हो। अरे। जिने केवे अक्षय बर्तन। अरे। अक्षय पात्र हो द्रौपदी रे कने। अरे सा। और बा सतीव्रता पतिव्रता राणी ही। अरे। भोजन बणाणे री जंगल में जरूरत ही को नहीं। वो अक्षय पात्र मिलिया रे बाद में पांडवां ने चूल्हो धुकान रोटी बणावणी विगती जरूरत पड़ी को नहीं। क्यों वो मन मंचे भोजन देवतो। अरे। तो द्रौपदी लेन बैठ जावती, पांचू पांडु, माता कुंता जीमने बैठता नी। अरे। जणा बा केवती जिण प्रकार रो भोजन बीं पात्र रे मांयनूं निकलतो। अरे सा। अब विक जी उण टेम रे मांयने आपणे को बा द्रौपदी कांई एक बीं पात्र मूं भोजन लेवती। अरे। पांचू भायां ने जिमाई, ए लास्ट में खुद जीमती। अरे सा। कोई मेहमान आयोड़ो वे तो बीने जिमाई देती। सब जीम जूठ रहता न बीं अक्षय पात्र ने द्रौपदी धोवती। अरे। धोन रखिया रे बाद रे मांयने पछे वो भोजन देतो कोई नहीं। पछे बाजी शाम रे भोजन री टेम में जणा ई देतो। अरे। दुर्वासा जी ने इण बात री ठा ही। अरे। के सुबह रे पोरा जावां तो हजारों लाखों आदमी वे तो द्रौपदी जिमाई देई। अरे। शाम री टेम जावां भोजन री टेम तो ही जिमाड़ देई। अरे। अब एड़ी टेम में हरणो पांडु भोजन प्रसाद कर द्रौपदी सब आराम कर लियो उण टेम में। अरे। अब एड़ो ताको पियो विक जी उण टेम में भगवान री कृपा। अरे। उण जंगल में कृष्ण भगवान द्रौपदी जी और पांडवों मिलने आयोड़ा। अरे। और बैठा बैठा हथाई करे। अरे। अठीने दुर्वासा ऋषि चेला री मंडली ले परान पहुंच गया है। जंगल में होता होता। अरे। आगे एक पेड़ री छियां रे मांयने पांचू ही पांडु अर द्रौपदी बैठा। और श्री कृष्ण जी बैठा हथाई करे है। अरे। अर देखिया दुर्वासा ऋषि ने तो बे तो बहुत ही महान पूजनीय संत हा। ए पांडु और द्रौपदी ने हगळा उठ उठ ने प्रणाम करियो है। अरे। अर आपणे को बहुत अच्छो आदर करियो, आवो बाबजी, आवो दुर्वासा जी, आवो। अरे। बोलियो भाई आई गो, मैं ही बैठो जावतो हो, ठा पड़ी कि जंगल में पांडु रहवे। अरे। जणा आप लोगों मिलणे वास्ते, हथाई करणे वास्ते आयो हूँ। अरे। पण बड़ा चेला दूजा नेंग भूखा है, मैं ही भूखो हूँ। अरे। अर आज बेवनाली बेवनाली करी जको कठी रोटी आलो ताको पियो को नहीं। तो पांडु कियो, बाबजी आप चला लिया, आपने जरूर भोजन करावां। अरे सा। तो के आखे नी नंदी बे, म्हे हिनान करी आवां, जिते थे तैयारी करो। अरे सा। आखिर चेला ने लेन दुर्वासा जी तो नंदी माथे हिनान करने जाता रिया है। एक या द्रौपदी ने बड़ी भारी चिंता होगी विकास जी। अरे। के हमें जीमावां कठूं? हाँ सा। आपां तो आज रो अगला ही भोजन कर परो धोन बर्तन ने रख दियो। अरे। अर हमें शाम री टेम हुया पहली ओ भोजन दे नी। हाँ सा। अर हिनान करन आवता कांई टेम लागे, हमारे आधे घंटे बाबजी चेला मंडली आ जाई। अरे। जे नी जिमाईजिया बाने। अरे। तो आज आपणो गृहस्थी धर्म है जको जातो रेयो। क्यों गृहस्थ रो धर्म सबसे बड़ो ही है, द्वारे आयोड़ो कोई भूखो प्यासो नी जाणो चाहिए। हाँ सा। अब विकास जी द्रौपदी बड़ी भारी चिंता में पड़ी। अरे। और भगवान श्री कृष्ण नूं हाथ जोड़िया, हे गोविंद। अरे। हे भगवान कृष्ण। अरे। अब ई जंगल रे मायने आप चाहो तो म्हारी लाज रह सके। अरे। और बाकी लाज रहवे को नहीं। कियो कांई बात है? कियो बापजी थाने ठा है दुर्वासा जी आया है। अरे। और अणगिणती रा चेला हाथ लेन आया है। अरे। अर आज गृहस्थी धर्म जाए, अब अक्षय पात्र तो भोजन री टेम हुया पहली भोजन दे कोनी। हाँ सा। भगवान कियो रुक तू, बीं मायने कीं न कीं देख, कीं न कीं जरूर लादी। अरे। अरे धोन रख दियो के जरूर कीं न कीं लादी। अरे। अब अक्षय पात्र द्रौपदी जी कृष्ण भगवान ने झिलायो। अरे। अर कृष्ण भगवान उणे मायने चेक करियो विक जी तो एक हाक रो कोई पत्तो। अरे। उणे मायने छिप्योड़ो। अरे। भगवान वो पत्तो ले। अरे। अर मुंह रे मायने चाब परा, तिरपत वे परा। अरे। अर पाणी पीन मनो ही मन पांडवां ने आशीष दे दीवी है। जैसे ही तो भगवान कृष्ण जी बठे बैठा, बीने एक पत्ते में तिरपत हुया। अरे। पेट माथे हाथ फेरियो। अरे। अठीने बे अगला दुर्वासा जी चेला ने हिनाण करता। अरे। ऑटोमेटिक ही एड़ी बांरी आत्मा हुई। अरे। पूर्ण तिरपत को जण हमें भोजन कर अन चलू करियो हां। अरे। और एक कवो ई लिरीजे को नहीं। अब गुरुजी री बा हालत अन चेला री बा हालत। अरे सा। कयो बापजी, हमें मामलो गड़बड़ भाई। हाँ सा। पांडु तो गांडा जीमवा ने तैयार है, पण जीमी कुण? अरे। म्हारूं तो थाळी माथी बैठीजे को नहीं। तो के आंतरिया मांयनूं फाटे भाईड़ा एकदम, के तो भूखा हा। अरे। रात जाण तो भूखा रिया पांडवां रो सत रवणे वास्ते। अरे। रात में जकी इतनी तिरपत होगी। अरे। के एक कवो ई भावे को नहीं। जणा के हालां, जणा तो भावे कोनी, जीमां कांई, तो के अठूं ही न्हाय जाओ। अरे सा। गुरु दुर्वासा जी तो चेला चांटी ने लेर बठूं नंदी रे माथूं ही टुळिया। अरे। जको बठे पाछे आया को नहीं। नी पाछा आया, जण पाछा आया बिना तो किने जीमावे, घर धणियां रो दोष थोड़ी है। अरे सा। आपां किने भोजन करावां, हिनाण करणो, के आगे न्हाय जा, बीं में घरे धणी रो दोष वे को नहीं। पाछा नी आया, द्रौपदी हाथ जोड़ के, हे गोविंदा, आपरी कांई कृपा। अरे। कयो गेली हो जकी यूं करे, तीन त्रिलोकी रो नाथ मैं तिरपत हुयो। अरे। जके रे हाथे मैं पूरी सृष्टि ने तिरपत कर दी। अरे। इणे वास्ते किणी भोजन री इंछा वे को नहीं। जणा नारद जी महाराज देखर बोलिया, बापजी, परिपूर्ण भगवान श्री कृष्ण 16 कला अवतार। अरे। और देखो ई संसार में कांई कांई रचनावां, कांई कांई लीलावां करी है। अरे। जन्म हूं लेर मृत्यु तक। अरे। आप भगवान कृष्ण री महिमा करो। अरे। भगवान री महिमा रो गुणगान रो ग्रंथ रचाओ। अरे। जणा विकास जी, व्यास जी भागवत पुराण री रचना शुरू करी। अरे। और भागवत रे मायने ज्ञान, भक्ति, वैराग्य कथा ने चालू करी। अरे। और भागवत सुणने हूं धुंधुकारी धुंधली रे कीकर मोक्ष हुई। अरे। बठूं आपने हरू करी भगवान ने अवतार हूं ले, सृष्टि रे वर्णन हूं ले परी। अरे। और बाद में 10वें स्कंद जको भागवत रो है। अरे। वो पूरो रो पूरो भगवान कृष्ण जी रे नाम रो है। अरे सा। किणे? भगवान श्री कृष्ण जी रे नाम रो, भगवान रो जठूं जन्म वे। अरे। और देवता री आज्ञा वे। अरे। के साहब, पृथ्वी माथे बड़ा बड़ा कंस हीरका और जरासंध, शिशुपाल हीरका मोटा मोटा आतंकवादी और राक्षस पैदा वेगा। अरे। और आपने धरती रो पाप हरण करणो है, दवा जुग रो भार उतारणो है। अरे। और आपने पृथ्वी माथे अवतार लेणो है। अरे। तो जठूं भगवान श्री कृष्ण जी गोलोक धाम हूं पृथ्वी लोक रे माथे यादव कुल रे मायने अर पिता वासुदेव जी, माता देवकी रे आठवें गर्भ हूं अवतार लियो। अरे। सातवें गर्भ हूं बलराम जी, आठवें गर्भ हूं कृष्ण भगवान। अरे। जठूं बिकजी भगवान कृष्ण जी रो जन्म वे। अरे। बठूं लेर पाछा मृत्यु प्राप्त वे, कदम रे रूं कटे। अरे। गोलोक धाम प्राप्त करे जद तक रा 90 अध्याय है। अरे। कितना? 90। 90 अध्याय है भगवान कृष्ण जी रे जन्म हूं मृत्यु तक रा, बे पूरा रे पूरा भागवत रे 10वें स्कंद में है। अरे। इणे वास्ते 10वें स्कंद रा दो भाग है। अरे। भागवत तो 12 स्कंद ही है। अरे। पण 10वों जको स्कंद है, बीं एक स्कंद ही दो भागां में पूरो वे, उत्तरार्ध और पूर्वार्ध। अरे। उणे मायने उत्तरार्ध री पूरी रचना भगवान कृष्ण जी जन्म हूं ले। अरे। और मृत्यु तक कठी एक रात ही गिया, कठी कोई आश्रम माथे संत महात्मा हूं मिलणे वास्ते गिया। अरे। तो बाल लीला हूं ले परी, कंस, चाणूर, मुष्टिक हूं ले परा, कुवलयापीड़ हूं ले। अरे। और जिता जिता दुष्टां रो वध करियो। अरे। और आपरे जीवन में कौरवां पांडवां ने महाभारत कराई जठूं लेर गीता उपदेश दियो जठूं ले परी बिकजी। अरे। पूरी पूरी रचना जको भागवत रे आपने को 10वें स्कंद में है। अरे। और बे रचना, बे ज्ञान चर्चा सुणणा हूं इंसान रे कई जन्मां रो पाप करियोड़ो वे। अरे। जको झड़ जावे। हाँ सा। जणा वेद व्यास जी तो बणाई परी भागवत पुराण ने एकदम रेडी करन तैयार कर दी। अरे। अब इणो आगे दुनिया में प्रचार कठूं हुयो? अरे। और पहला बहुत भागवत हूं मोक्ष प्राप्त कुण करी? अरे। के वेद व्यास जी महाराज रा पुत्र हुया विकास जी सुखदेव मुनि। अरे। अब सुखदेव मुनि पुत्र या व्यास जी री पत्नी वाटिका नाम हो। अरे। और एड़ी संत महात्मा सुखदेव जी रे जलम रे बारे में अलग अलग तीन कथावां बतावे। अरे। तीन कथावां बतावे जकां रे मायने ज्यादा जको प्रचलित कथा नी। अरे। सुखदेव मुनि रे जलम रे बारे में। अरे। जणा कई का बड़ा बड़ा ऋषि मुनि हा जको सूत जी ने पूछ्यो कि भाई सुखदेव मुनि तो बाल ब्रह्मचारी हा। अरे। एक गाय दूवां कितीक टेम लागे? अरे। इतीक दूर ही बे तो कोई गृहस्थी रे घरे रुकता कोई नहीं। तो राजा परीक्षित रो और सुखदेव मुनि रो मिलणो कीकर हुयो? अरे। अर किण जगह बे मिलिया? अरे। किण जगह सुखदेव मुनि राजा परीक्षित ने भाई आपरो चरित्र हुणायो? अरे। जणा उण टेम रे मायने आपणे को और सुखदेव मुनि रे जलम रे बारे में बतावे कि कैलाश रे मायने अरे। भगवान शिव जी पार्वती जी ने अमर कथा हुणाई। अरे। अमर कथा हुणाई बिक जी, जणा पार्वती कियो, बापजी थे तो अमर होई जो। अरे। अर मने नी वे तो आधे आधे अमर कर देवो। जको भाई पाछो जलम लेणो नी पड़े। हाँ सा। निया कणी दक्ष रे घरे जलम लियो, कणी हिमाचल घर जलम लियो। अब इण पार्वती वाला शरीर, उसे शरीर अमर कर दो ताकि जलमणो मरणो चक्कर में रेवे कोई नहीं। महादेव जी कियो, ए पार्वती, अमर कथा हुणाई तो दूं। अरे। पण आ कथा पहली बात दूजो नी हुणनो चाहिए। अरे। थू हुणे जिते नींद नी आणी चाहिए। अरे। हुंकारो बराबर आणो चाहिए। अरे। पार्वती कियो, आप चिंता ही मत करो। अरे। मैं पूरी सुणूं। हाँ सा। अब शंकर भगवान कैलाश में तीन ताली लगाई बिक जी। अरे। तो सब पक्षी पंखेरू हा जको उड़ गया है। एक ही जीव नेड़ो नेड़ो नी रियो, पण एक फूटोड़ो इंडो हो सुआ रो। अरे। वो पड़ियो, फूटोड़ो इंडो तो कठे उड़े कठे जावे। हाँ सा। शंकर भगवान पार्वती जी ने अमर कथा हुणावे, पार्वती जी हुंकारो देवे। अरे। शंकर भगवान कथा हुणावे। अरे। अर बा ज्यूं कथा रा बे शब्द उण गंदे इंडे माथे पड़ियो नी। अरे। गंदो इंडो फूटोड़ो हो तो बिनो बच्चियो बण गो। अरे। अर आन पार्वती रे गोडा हेठ बैठ गियो हो। जेवी पार्वती जी ने नींद रा झोंका आवण लागा। अरे। अर ओ सुओ चिर बेटी हुंकारा में कमी आवे। अरे। आनिये महादेव जी कथा रोक देला। अरे। पार्वती जी ने नींद आवण लागी रो सुओ हुंकारा हरू कर दिया है। हुंकारो बराबर आप करियो जण शंकर भगवान होच्यो पार्वती जी हुंकारो दे। अरे। पूरी कथा हुणा रिया, ले पार्वती, हमें तू अमर है, मरे कोई नहीं। कह कहो है? अरे। कह करी। अरे। पार्वती कियो, डोकरा, मने तो थोड़ी के झपकी आय गिरी है। जणा इतनी तो हुंकारा कुण देता, के हुंकारा तो कोई दूजो ही देतो। अरे। अर के सुए ने ठा पड़ी रे हमें पोल खुल जाए। अरे। ओ गोडा हेठू होळे के निकळ ने फा रा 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 उड़ियो। अरे। अर शंकर भगवान ने ठा पड़ी। अरे। ओहो, पार्वती ने नींद आयगी रो बेटो सुवटियो हुंकारा देवतो। अरे। हमें शंकर भगवान ले त्रिशूल ने उड़िया लारे। अरे। आगे सुओ लारे महादेव जी। अरे। हमें बिक जी बतावे के आगे तो सुओ लारे शंकर भगवान। अरे। अन व्यास जी के पत्नी बैठी ही। अरे। अर दंत कथा बूढ़िया के माथो गुंथावती ही। अरे। और है ज्यूं जान मुख में प्रवेश कर गया है। अब गर्भ में प्रवेश कर लियो, बिने ठा के शंकर भगवान नारी माथे हथियार चलावे कोनी। अरे। ओ गर्भ रे माई पेट में प्रवेश को, शंकर भगवान धूणो लगा व्यास जी रे घरा के बैठ गया। अरे। कियो बारे आई रो आई। अरे। ओ बारे नी आयो और दिन में तीन बार पूछतो, माँ कोई तकलीफ तो नी है? अरे। के कोई तकलीफ नी है। अरे। स्त्री रे गर्भ रे मायने 12 साल रहणे रे बजो बिक जी पूरो शरीर तो बण गो मनुष्य रो। अरे। और चांच चांच खाली सुए री रीवी। अरे। क्योंकि शरीर सुए रो नी। हाँ। हाँ, इतनी भगवान सुखदेव जी रे हेलाणी राखी। अरे। चांच चांच रीवी सुए री, बाकी सब शरीर को मानखे रो। अरे। और 12 साल बारे नी आयो, शंकर भगवान ने ठा पड़ गई रो तो खूब तपस्या कर ली। अरे। कियो हमें बारे आ जा, कियो हाँ, हाँ, मार दो। अरे। वचन देऊं के। अरे। शंकर भगवान वचन दिया जणा सुखदेव मुनि बारे निकलिया। अरे। गर्भवास में सुखदेव मुनि जन महासिमरथ होई जागा। अरे। होई अनुराग ब्रह्म से झगड़िया जन मन इंछा फल मांगा। अरे। जो मन इंछा वरदान मांग्यो, शंकर भगवान वरदान दे दियो। अरे। और कियो जाओ बेटा, दुनिया में भक्ति रो प्रचार करो। अरे। अब तने कोई मार सके कोई नहीं। तू तो बहुत बड़ो भगवान रो भगत वेगो विष्णु जी रो। अरे। और जो विष्णु भगवान रो भगत वे भाई, उने मैं दुख दे सकूं को नहीं। आ कहर शंकर भगवान तो पाछा कैलाश जाता रिया। हाँ सा। और धीरे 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 सुखदेव मुनि और 20 साल मोटियार हो गया है। मोटियार हुया, पिताजी हूँ पूरो ज्ञान प्राप्त करियो। अरे। और भागवत पुराण दूजा सब प्राप्त कर संन्यास रे वास्ते घरूँ निकलिया। अरे। आगे आगे सुखदेव मुनि बेवे, लारे लारे वेद व्यास जी दौड़े रे, हेला करे रे, बेटा रुक जा, बेटा रुक जा। अरे। पण सुखदेव मुनि लारे ध्यान दियो कोई नहीं। क्यों, म्हाने तो भगवान री भक्ति करणी विकजी। अच्छा। अब पिताजी लारे बेवे, हेला करे, आगे आगे सुखदेव मुनि जावे। अरे। आगे एक मोटी बावड़ी रे मायने विकास जी लुगायां हिनान करे, कपड़ा खोलियोड़ी। अरे। बिल्कुल निर्वस्त्र हुयोड़ी हिनान करे। अरे। एक नूं निकलिया तो लुगायां परवाह करी को नहीं। जैसे ही आपने को व्यास जी ने आवता देखिया। अरे। और ए लुगायां बारे निकल कपड़ा पैर लिया है। जणा व्यास जी बां औरतां ने पूछियो, ए भायां। अरे। मोटियार जवान निकलियो। अरे। जणा तो थे देख लाज नी करी। अरे। अर मैं बूढ़ारो आदमी, मने देख कर थे कपड़ा पैरिया, लाज करी। अरे। जणा बे लुगायां विकजी कयो। अरे। के व्यास जी, आपरे नजर रे मायने लुगाई रो ने आदमी रो भेद है। अरे। आपने ठा है के लुगाई है रो मिनख है। अरे। स्त्री रे अंग वे, लुगाई रे, मिनख रे अंग वे। अरे। आप घर गृहस्थी हो, आपरे पुत्र है, परिवार है। अरे। पण सुखदेव मुनि एक बाल ब्रह्मचारी है। अरे। बाने अजे तक काई ठा कोनी कि स्त्री काई वे, पुरुष काई वे, बे खाली मिनख समझे कि भाई सब इंसान है। हाँ सा। स्त्री और पुरुष में भेद समझे को नहीं। ज्यारे मन में स्त्री पुरुष में भेद नी वे तो बिना के काई उघाड़ो और काई नंगो। हाँ सा। कीकर नी रहे तो कोई ठा पड़े को नहीं। जणा व्यास जी ने ठा पड़ी रे, म्हारो पुत्र तो म्हारूं ही बड़ो ब्रह्मचारी है। अरे। अब ये थोड़ी दूर लारे गया पछे कह दियो, पिताजी मैं भक्ति करने जाऊं। अरे। और पाछो आ जाऊं, आप दुखी मत वो। अरे। अब व्यास जी पाछा गिरगा, सुखदेव मुनि आगे बेता बेता जावे है। अरे। अड़दे भगवान री कृपा हुई, अखी बड़ रे हेटे राजा परीक्षित अनशन के व्रत लियोड़ा बैठा। अरे। और सुखदेव मुनि आया। अरे। देखिया सुखदेव मुनि ने राजा परीक्षित पगां पड़िया। अरे। ए बापजी, बहुत बड़ो भाग जको आपरा दर्शन हुया। हाँ सा। आप बिरगा महापुरुषां रा दर्शन कठे बापजी। अरे। अर सुखदेव मुनि पूछ्यो, रे राजन, आप तो हथनापुर रा राजा हो। अरे। आप अठे अखी बड़ रे हेटे गंगा रे किनारे अठे काई करो? अरे। कयो बापजी, मने 7 दिन में सर्प खान मरणे रो श्राप हुगो। अरे। अर श्रृंगी ऋषि रो, शमीक ऋषि श्राप दे दियो। अरे। 7 दिन में मुक्ति कीकर वे, बा चीज बताओ। अरे। जणा सुखदेव मुनि राजा परीक्षित ने 7 दिन भागवत हुणाई विकास जी। अरे। 7 दिन भागवत पुराण सुणी, उण 7 दिन में राजा परीक्षित री मोक्ष होगी। हाँ सा। सातवें दिन कमल रे फूल रे मायने आपने को कलयुग साधु बण आयो। अरे। फूल भेंट करियो, फूल मूं तक्षक प्रकट हुयो। अरे। और खायो और खावते ही खत्म हुयो। अरे। राजा परीक्षित मृत्यु ने प्राप्त वेते ही स्वर्ग विमान आयो। अरे। आत्मा दिव्य शरीर देवता देह धारण करी। अरे। सब जनता पब्लिक को रामा सामा कर सुखदेव मुनि को प्रणाम कर। अरे। और राजा परीक्षित विमान में बैठ स्वर्ग पहुंचिया। अरे। जणा ब्रह्मा जी ने बड़ो भारी अचुंभो हुयो। अरे। कि 7 दिन में एक आदमी मोक्ष प्राप्त कीकर कर लेवे। हाँ सा। जणा 18 पुराण है विकजी, 18 पुराणां ने ब्रह्मा जी ताकड़ी में घाल तोलिया। अरे। जणा भागवत पुराण है जको वजन में है ऊपर हुयो। अरे। कि भाई भागवत पुराण रो सार है नी। अरे। जिणो कोई तोल ही है को नहीं। 18 पुराणां ने के ब्रह्मा जी स्वर्ग लोक में ताकड़ी में घाल तोलिया। हाँ। बा में सबसे वजन में ऊंचो उतरियो भागवत पुराण। अरे। और बा दुनिया में बात फैली कि भाई 7 दिन परीक्षित हुणियो सुखदेव मुनि कनूं भागवत, उणूं मुक्ति वेगी। अरे। जणा बात प्रमाणिक होगी। हाँ सा। जणा आगे पूरे संसार में दुनिया में भागवत पुराण रो प्रचार हुयो। अरे। बड़ा बड़ा साधु महात्मा ऋषि भागवत कथा शुरू करी। अरे। आज भी आपां देखां बड़ा बड़ा शहरां रे मायने 7 दिन री कथा वे। अरे। जणा कथा में ज्ञान चर्चा चले, पाड़े पाड़े सत्संग भी चले। अरे। सत्संग रो जको गायन है नी, तपस्या वर्ष हजार री, सत्संगत पल एक। अरे। तो ही बराबर ना तुले, सुखदे करियो विवेक। अरे। सुखदेव मुनि जी विवेक करन बताई आ बात के भाई भले लाखों बरस तपस्या करो। अरे। चाहे प्रेम ऊं सत्संग सुणो, 7 दिन ही सत्संग और भागवत कथा भी परीक्षित मोक्ष प्राप्त कर ली। अरे। जणा आ चीज प्रमाणिक होगी संसार में हरि कीर्तन और भगवान री भक्ति, भागवत पुराण ऊंचो पुराण है को नहीं। सच्चे दिलों इंसान 7 दिन सुणे विकजी, तो ही भागवत मोक्ष हो जावे है। तो इण प्रकार भागवत री रचना तो व्यास जी महाराज ने करी। अरे। और राजा परीक्षित ने बांरा पुत्र सुखदेव मुनि सुणाई। अरे। और सुखदेव मुनि राजा परीक्षित री मोक्ष करी। जणा पछे आगे दुनिया रे मायने ज्ञान चर्चा और भागवत पुराण री महिमा फैल गिवी है। और नारद जी महाराज रे आदेश और उपदेश व्यास जी भागवत री रचना करी। अरे। प्रेरणा बांने नारद जी महाराज मिली, भागवत री रचना वेद व्यास जी करी और राजा परीक्षित ने कथा सुखदेव मुनि सुणाई। तो राव जी ऑफिशियल स्टूडियो चैनल आप सब श्रोता ने कहणो है कि आज री ज्ञान चर्चा आपने केड़ीक लागी, जरूर कमेंट करने बताजो। अच्छी लागे तो वीडियो ने लाइक करजो, शेयर करजो और कमेंट करने जरूर बताजो बात केड़ीक लागी है।